ओ हुणो कोनी, मैं कोई केवती। अरे, आपे कुंभ जाइन आईगा, हिनोन करन आईगा न आपोरे तो वदावो करनो नी। हैं, यूं करो न, थो बाई ने, थो बेन ने फोन करो कोनी, जको बठे धके आइन तैयारी करे ज्यो। अरे काली लुगाई, आपो गया जण तो कने कियो ही कोनी। ना मैं बाई ने बेन ने फोन करूँ, हाका नी करी, के थे कने बूझने गया रे। अरे कर दो, कर दो, नी करे हाका। ने वदावो तो करनो ही पड़ी नी। जण आपण कुण वदाई वठे, घरे तो आडो दिन आया ने। ले, फोन लगाई तू ही बात कर दे हमें, के दे। हेलो, सासू जी पगे लागू। हाँ, मैं केवती कि मो कुंभ जाइन आया, जको मोरे आवो नी घरे, थोड़ा वदावो करनो। अरे उतावळ उतावळ में गया पर मो तो वतावणा ही भूल गया। मैं कियो हालो हालो ने, ए तो हालता ही कोनी, जण वास्ते मैं उन्होंने माडो ने लेने गई। आई जाओ ना हमें। लो, आ वी नी बात, के दियो मैं सासू जी ने, वे तो आवे रिया है घरे। हमें यूं करो, थे थो बेन ने फोन कर दो। हाँ, हाँ, बेन ने फोन नी करूँ, मने तो बेन डर आवे। अरे वा, स्यार बात हुणाई, वा कही के मने क्यों नी लेगा ने, मने ने कहणो सीजे ने। मैं तो हालती तो मारा भाड़ा पे हालती ने, तो केवा पा पड़िया कोई ने। हाँ, हाँ, मैं नी कहूँ, तू थारे कहती रे। हमें बाईजी ने मनीस कहणो पड़ी। ने हुणाई तो कोई वेगो, हुणाई दे तो हुणाई दे, बाकी केवू। हेलो, बाईजी, पगे लागू। हाँ, हाँ, खुश रहो भाभी, आज घणा याद आया। अरे बाईजी, मैं तो यूं केवती के देखो मैं जाइन आया हूँ कुंभ, जको थे घरे आवो नी, जको मोरे वदावो करनो। हाँ भाभी, एकला एकला कुंभ जाइन आया, ने मने कियो वे तो मैं ही परा हालता। अरे भाभी, अतरो कोई चिंता कीधी, मैं को थोर कनो भाड़ो थोड़ी दरावतो जको मैं खुद ही देवता। बाकी मत देखता, कने हाथ वे सको तो मैं जाओ, मैं जाओ। कोई के, थो नणदोई जी है नी, घणा पढ़्योड़ा कोनी जको थो ठा है के, पग घमो वटे। जको यूं कियो कने न कने घरो हाथ जाई न जाओ, जाओ। ने थे घरे गया ने यूं केवो पा पड़िया है भाभी? अरे बाईजी, कोई केवूं थोने, अरे मैं तो यूं केवूं थोरा भाई नी हालता। अरे जको मैं तो माडे माडे लेने गई, जको मैं तो फसे केवूं कणु ही कनी कोई नी कियो। अरे थे पा जाईजो, मैं यूं करूं थो भाई ने फांसा भेज दूं थो हाथे। बाकी थे आवो हमें घरे। जको मोरे वदावो करजो, माळा हाळा पेराइन तैयार राखजो धके। हेंग तैयारी करजो, थे हालो घरे, मो तो आवो रिया, स्टेशन माथे उतर गया ने मो आवो ही रिया हमें। हाँ, हाँ, भाभी जण मैं जाऊ रियो हमें। अरे बेटा, तू आईगो? थने फोन करने कियो? अरे मम्मी, मन तो फोन करे ने कियो हमें। अरे वे कुंभ मेले गया ने थने नी कियो के थे ही हालो? हैं? ने थाने हमें कह दियो के मारे वदावो करन आवो। ने मनी के वदावो करन आवो। अरे केवता तो खरी है कम से कम। ने यूं कोई जाणता कि मैं कोई वटे थारो भाड़ो दे थार कनो थोड़ी जाता जको। मारे घरो भाड़ो देन जाता। मने अतरो तो ठा पड़े। ने पा ले जावता नी, तो ई कोई वेगो। भाई है, बेटा है, ले जावे कोनी कोई। ए, हेंग लुगाई रा हारा है, थने ठा है, और भाभी ना कियो वे, के कनी कहीजो मती, हालो परा बोलो बोला। अरे बेटा, कोई करो, मैं आजकल हेंग लुगाई री है। हमें को लड़ायो करो तो हमें कोई नी वेवे, नी आवो तो हमार वावरी लुगाई आई जाई, ने वे तो आई ने कह दे कि मने ओ यूं करो ने माळा पहरावो ने, तो ही अणार तो वदावो पो करी। ने कही, ए भाई, हाउजी आया कोनी हो? अरे हाउजी रे तो मन नी भावे गया जको नी यूं कोनी, जण वास्ते मैं तुम्हारे आईगी बेटा रे, कोई नी करनो मैं। अपन तो ले जाई तो पा जाओ, नी ले जाई तो बैठा ही सो। अरे माँ, अबे तो भाई नी न भाभी कियो, भाभी के यूं करो के थे फांसा पा जाइजो, जको थार भाई ने भेज दो हाथे। अरे काना भेजे है, वो तो यूं केवे है, यूं कोई भेजे को जको। हमें हालो, हमें बैठूं, कोई नी वेवे तो आते ही सही, हमार कह दियो मने, स्टेशन माथे आईगा, ने तो आई जाई, ने वर के थे तो धके आई नी, माँ बेटियों कोई तैयारी नी कीधी। हाँ, हाँ बेटा, वे देख माळा लाई ने मेलियो, ने थाली तैयार कीधी, तू एक बार जाइन चेक कर दे, कोई कमी वे तो। अरे थने ठा है, बुढ़ापो है जो मैं भूल जाऊँ कोई कोई चीजो, याद ही नी रहे अतरी। जको मैं घाल दियो थाली में, जो तू जा देख ले जाइने। अरे माँ, तू कोई वा में हेलो पाड़ियो कोनी लुगाई ने। पछे कोई थोड़ी लुगाई आई जणी यूं सांस सोड़ रहे नी, तो यूं बढ़िया लागे, सो आवे। अरे बेटा, मैं तो कह दियो हेंगो नी, जको अमार आई जाई, जो ढोल बाजे जो आई जाई तो हेंग। लो, हालो, हालो, उठो, हमें काम करो थोड़ो घणो झटाझट। अरे आवो, आवो, काकी सा न भाभी सा ने हेंग आईगा। अरे आवते ही सही हमें। ए तो आवे रे से ने, मैं झट थाळी तैयार कर लेन आऊ री हूँ, हाँ। हाँ, ए भाई देखी नी, हैं? दोई जणा एकला गया तो ही नणंद बाई आईगा, वदावो करा ने, हाउजी आईगा, हेंग तैयारी करे, हमें आवते ही वेला। हाँ भाई, झट आवे, झट माळा बीजी पेराओ भाई, ने जाऊँ, मारे तो घरे कोम ही घणो पड़्यो। अरे मारी है कोम ही सटके नहीं। अरे थने ठा है के केवे केवे तो वेगा आई जी, वेगा आई जी, 10 बजे आई जी, 10 बजे आई जी। जो मैं तो मैं क्यो वा पासे ने कोम करूँ। जो आवे तो मैं तो मारे झट देखो नी पसे अणो स्वागत कराई ने पसे जाऊँ पासी, कोम पड़्यो घणो हारो। अरे बाईजी कटने गया, बाईजी आवो नी हो, ए तो आईने ऊबा बेना माथे ने, लावो नी हार ने पेरावो नी माळा। अरे ढोली बाई, थोड़ा कूट कूट जोर वजा ढोल। कुम जाइन आया, कुम हिनोन करन आया है? हाँ बेन, अरे आरती कर, आरती झट, माळा हाळा पेर दी। अरे मोर तो पग घणा दुखी रिया है। अरे भाई, कुम जाइन आया ने, कोई पग दुखे? हाल तो आरती करूँ ना, आरती देख दो जन भाई, नी जरा जरा ऊबा रो अटे। हाँ, हाँ, बाईजी, नेक तो दईस के। अरे, ऊबा रो, के तो पनीर जणी ऊबा रिया ने के जको हमें ऊबा रो। मां कुम गया था, हिनोन करन आया। ना बाईजी, नेक तो देणी पड़ी नी। अरे बोल दो, बोल दो, एक तोला सेन दे दो, यूं बोल दो नी। अरे भाभी सा, कोई मजाक करो यूं? एक तोला सेन दे दे तो हुनो महंगो केड़ो थने ठा है। उन्होंने बोला दो नी। अरे बेटा, बोल जा झट देखो नी, देख ने पसे। अने छुट्टी करो जी, आगे करो ने नेक बोलो झटाझट। अरे माँ, क्यों 2100 रुपया दे दो, बेन को 2100 रुपया दो बेन। अरे भाई, 2100 कोम नी हाले। अरे थे तो कुम जाइन आया, कुम। ने माळा पेरीन वीन वींदणी वणिया पासा, ढोल वाजे रियो है ने। मन तो आज लागी रियो है, मां भाई पनीजे ने आज ही आयो। अरे बाईजी ने 5100 दे दो थे, 2100 नी ने राजी राखो। अरे हुरज कटनु कटने ऊंगो है। हैं? भाभी के 5100 दे दो। अरे वाह, वाह, वेगियो मारे तो। लो, आवण, आवण, अम्मा आई जाओ भाई। ने ढोली बाई तू वजा, वजा, ढोल वजा, हेंग नासे दियो। लो ए बायो, हेंग नासो, एक एक वाला हेंग दाव करो। अरे दासा थे नाचो, थोड़ा एड़ा भाग, थोड़ा बेटा वो कुम जाइन आया, दाव करो बढ़िया। मां तळेम करूं, बेन थनी तळेम करूं। अरे हादी को सेटो मोटो मोटो ठंडो ठंडो पाणी पीवा मायो के। सासू जी पगे लागू, बाईजी थोनी पगे लागू, काकी सा पगे लागू, भाभी सा पगे लागू, ओ भाभी सा थोनी पगे लागू रियो। ना आवो हेंग नासो, बढ़िया डाव करो। अरे दोई जणा एकला एकला जाइन आईगा हैं। अरे मोने कियो तो मोय वीर वेड़ा तो मोय पा हालता नी। हो, मने कियो तो मोय पा हालता दोई जणा के। तो हाथ तो जावीस तो। नी जण मो को जावीजी थोड़ी जको। अरे मोर तो थो जेठ जी घणा पडोड़ा कोनी जको जावीजी कोनी। ने मैं था तो पा हालता नी। अरे काकी सा, मो तो कने नी कियो। देखो, मां हाउजी ने तो कियो ही कोनी, ने नी मां बाईजी ने कियो। ने मैं तो ए कियो के हाँ छुट्टी मल गई ऑफिस हूँ के हाथों हाथ जाते व्या ने टिकट ले सालू ने बैठा गाड़ी में ने गया, कुम गया ने पछे वटे ही घणो भीड़ो हतो ने जाइने हिनोन कीधो ने हिनोन करने पछे के अयोध्या हालो रामजी दर्शन कराने। जणे वटू बैठा गाड़ी में, अयोध्या गया ने अयोध्या दर्शन कीधा ने पछे पासा बैठा गाड़ी में ने मो तो आई गया, क्यों कणो ने ऑफिस घणा दन छुट्टी दे कोनी, जण वास्ते मो जाइने आईगा। ने पछे तो मने घणी याद आई ने केवता के मां हाउजी ने लाया हूँ तो, ने मां बाईजी ने लाया हूँ तो वे आई जन जाता ने दर्शन करन जाता ने। हाँ भाभी, पछे याद कीधोड़ा कोई कोम आया। मो तो कियो के मोय एड़ा हाथ ऊपर जाता ने मोरा कटे भाग एड़ा, जको कुम हिनोन करन आवो, नी जणे मोय जाइन आवता। ने माँ बूढ़ी हती, अनोन तो लेन जावता। अरे सासू जी, मैं तो यूं केवूं के अमे गया जण ठा पड़ियो, मो तो घरे तो मोय हुण हुण मनकों री ने केवता, अरे वटे भीड़ो घणो है ने, अरे वटे मरे घणा है ने, वटे यूं घणो है ने। मो तो खुद गया, कोई कोनी। अमे तो मैं तो कहूँ के भले थे हेंग हाल जाओ जको, मोय पासा जाओ ने दर्शन करने आई जाओ ने थोने हेंगो ने ले जाओ। हाँ, थे कोई भी जाओ नी तो यूं वो सो कोई भीड़ो बीजो कोई कोनी। अरे हेंग व्यवस्था है ने हेंग सुविधा है। अरे थे जाओ दो जना, बटे पूछता पूछता बोले कटी जाओ, पुलिस वाला बीजा अतरा उबा रे, हेंगो ने कने भी पूछ सको कि भाई कटे ने घाट में जाणो ने कटे हिनोन करनो ने कोई कटे रेवणो तो हेंग बताई दे। मैं तो केवूं जाओ, एड़ो मौको मत चूको, अतरा सालों बाद में आयो। जय बोलो गंगा मैया की जय हो।